बिहार के बिहारी भाषा के भोजपुरी भाषा के बदनाम को कम कमाई तो रौरा गलत सोचले बने। रौरा उत्तर प्रदेश से आके लखनऊ से आ गौले बने कि आग लाग जाता तो आग जब लाग जाये तो उ सामान ऐसा जगह की केहू बुतावेला ना साफा काट देला डॉक्टरों के यहाँ जेबू तो जाके आराम से तू 3x एकदम जाके 3x वीडियो बनाओ तार फुल सपोर्ट हमनियों से रही तो वो मन पसंद करी तो हमनियों के देखब कम से कम खुल के। तो भोजपुरी के बदनाम मत करो। भोजपुरी आगाज भी है, भोजपुरी तारा नियन कुकुर खातिर नहीं के बनल। भोजपुरी खातिर मान सम्मान बढ़ावे के बता भोजपुरी के रोज सब जाके देखी हमने के गार्जियन जे भी बाटे भरे शर्मा जी दे देखी। हेलो दोस्तों, वीडियो आप सभी का स्वागत है। दोस्तों मैं हूँ फिलहाल बक्सर तूफान राजी के स्टूडियो पर और तूफान राजी का एक बहुत ही बड़ा लेवल का गाना आया है घर परेला बिहार में। तो आज बहुत दिन बाद देखिए स्टूडियो में तूफान में मिल चुके हैं। तो आइए आप सभी को मिलाते हैं और गाना के बारे में पूछते हैं। तो तूफान में कैसे हैं? सब बढ़िया बटे और कुंदन ब्लॉग्स में भाई स्वागत बटे आप सबके और भाई के भी स्वागत बटे। और तूफान के जरिए बहुत सारा भाई न्यूज ले ले भाई, बहुत सारा इनका न्यूज वायरल भी होखेला हम देखे नहीं। और सबसे पहले बता देता नहीं कि अगर जीवन में अगर सबसे ज्यादा केहू से प्यार मोहब्बत करें तो भाई न्यूज चैनल वालों से न्यूज ये भी चलावे ओकरा से प्रेम करें। हम काहे से प्रेम करें नहीं कि बहुत सारा लोग के देखले बने कि कलाकार के न्यूज चैनल वाला पहुंचे तो कोनो याद ना रहेला। कलाकार चैनले वाला नु हमन 10 मिनट रुकिए 15 मिनट रुकिए इधर बैठिए उधर बैठिए बाकी ना हमारा के कुल काम ना होला। हमारा के सपोर्ट वही घड़ी तुरंत जो ना घड़ी रहो सब कोनो काम खातिर अगर तूफान के जवाब हो जाए तूफान एकदम बेहिचक खड़ा बाटे एकरा के वजह प्यार। और भैया इन दिनों आपका गाना बहुत ही ज्यादा बज रहा है घर परेला बिहार में। मतलब ये गाना बहुत ज्यादा मार्केट में बज रहा है। हम लोग कहीं जाते हैं तो मतलब सुन रहे हैं। तो ये आप गाना जो बनाया मतलब क्या सोच के बनाया? हम एक जगह जात रहनी तो एगो कहलस की ट्रेने में कहलस कि भैया कहाँ घर पड़ेला राहुल। हाँ। तो बात थक गो रहे कहत कहत कि हमार मुजफ्फरपुर घर पड़ेला तो हाजीपुर घर पड़ेला 2-4 मैंने कहलस बात के। तो अगर अदर स्टेट के आदमी रहे वो बात के ना समझ पावत रहे तो लास्ट में कहलस कि हमार घर पड़ेला बिहार में। तो हम वो चीज के फॉलो कईनी कि साला मैंने कुछ बढ़िया चीज कह दिया अच्छा तो उहे से हम कहनी कि घर पड़ेला बिहार में। वो लड़का के जब शब्द सुननी कहलस कि नाम गांव के नाम बता दिलस जिला के नाम बता दिलस बाकी लोग कोई पहुंचलस ना। लास्ट में कहलस कि का पूछत रहा हमार घर पड़ेला बिहार में। ओजे से दिमाग में आगो लग जानियो गेलन कि बिहार कहां बा मतलब घर पड़ेला बिहार घर पड़ेला बिहार। भैया एक बार मतलब इतनी दूलानी गाना गा के सुना जरूर। ये हमार और प्रियंका भास्कर के आवाज में गाना बटे। राहुल रोशन के संगीत बनावल बा, छोटू भैया के कंपोजिशन कइल बा। छोटू भैया देखिए और गीत के लिखले बनी सोनू संगम भैया। आप सबके प्यार दुलार बहुत है। महादेव सोनू संगम में फिर स्टूडियो में है नहीं अपने घर पे भैया गनवा बाटे कि रंगदारी करेला खुलिया में बाबू रोजे मर्डर करेला सरेया में बाबू। फिर से आ जाए कि रंगदारी करेला खुलिया में बाबू रोजे मर्डर करेला सरेया में बाबू। कि पुलिस थाना कुछ न करे पूछिया तिहार में कि हमनी से जदि केहू करेला घमंड उड़ी जाला महमंड घर पड़ेला बिहार में। कि हमनी से जदि केहू करेला घमंड उड़ी जाला महमंड घर पड़ेला बिहार में। कुछ महीने से गाना जुगा रहे हैं आप मतलब बहुत अच्छा मतलब मैटर लेकर आ रहे हैं। अभी बीच में ले गए थे भाई भाई का प्यार जरूर बहुत ही वो भी बहुत अच्छा गाना था। गाना आप क्या सोच के मतलब देखिए गाना हर समय नया करे के प्रयास करे नहीं जा और नया करे नहीं जा ठीक। और लोग के अब डिमांड रहल बा कि रंगदारी गाना आवे दो तो हमरा लिखे लागत कि जब तूफान रंगदारी गावे लोग त केहू के बस के बात रहे नहीं बस सही अब चल देले बा आदमी रोज सब अब देख तूफान चल दिया है तूफान चलने वाला नहीं तूफान रुके वाला ना। और भैया इन दिनों भोजपुरी इंडस्ट्री में मतलब बहुत नए सिंगर लोग आते हैं गाना नहीं चलता है असली से लिखाते हैं तो उन लोग के लिए आप क्या बोलेंगे? ओकरा खातिर हम कि देखी रो घर के कोनो बेटी बहन बने चुपचाप एकदम जाए या 3x वीडियो बनाई एकदम यूट्यूब पर सर्च करी लोग पेमेंट अच्छा खासा बनी मान ले कि जाती भी बनल रही मार्क्स लगा ला ज्यादा माने ज्यादा पहचान के मगर नहीं खे ख्वाहिश तो अगर पहचान भी करे के बाटे तो खुलेआम बनाओ मिनट के हिसाब से पैसा मिली। और हम माने वो लोग के गंदा नहीं की कमाए के जरिया अगर सोचले कमाए के जरिया अगर सोचले बने कि बिहार के बिहारी भाषा के भोजपुरी भाषा के बदनाम को कम कमाई तो रौरा गलत
गलत सोचले बने रोरा उत्तर प्रदेश से आके लखनऊ से आ गौले बने कि आग लागी जाता तो आग जब लाग जाई तो उ सामान ऐसन जगह कि केहू बुतावेला ना साफा काट देला डॉक्टरो के हो जइबू तो जाके आराम से तू 3x ना आजकल होतो बा एकदम जाके 3x वीडियो बनाओ तार फुल सपोर्ट हमनियो से रही कबो मन पसंद करी तो हमनियो के देखब जन कम से कम खुल के तो भोजपुरी के बदनाम मत कर भोजपुरी आगाज भी है भोजपुरी तारा नियन कुकुर खाती नहीं के बनल भोजपुरी खाती मान सम्मान बढ़ावे के बा तो भोजपुरी के रोज सब जाके देखी हमने के गार्जियन जे भी बाटे भरे शर्मा जी के देखी मतलब भिखारी ठाकुर जी के गायकी जाके देखी बहुत तमाम हमने के महेंद्र सिंह जी के गायकी जाके देखी विष्णु ओझा जी के जाके गायकी देखी हमने के का बन हमने के भोजपुरी खातिर का कइले बन गया हम खुद अपना कहते हैं कि भोजपुरी खातिर का कइले बन जा अशोक मिश्रा जी के जाके साथ में सीखी पवन भैया के संग साके सीखी अब तो पवन भैया वहू में आगुलन हो तब उनको नहीं तो अश्लीले में जाता रहे लोग देखी जाके पहले की गायकी का बाटे ठीक। तो भैया अभी अगले महीने आपका मतलब कुछ दिन में आपका इवेंट भी होने वाला है अगला महीना में हमने के 1 से 6 के बीच में अभी सुने में आवा था कि बक्सर में शिल्पी राज भी आवेले बाड़ी। हां तो शिल्पी राज कोनो विदेश के थोड़े बड़ी भोजपुरी के एगो बहुत गइले बड़े साथ में क्या बाड़ी उनकर भी आवाज रही अभी भोजपुरी के सबसे सुपर स्टार गायिका हम बहन माने नहीं बहुत अच्छा इज्जत भी हमार करेली बेचारी और जब भी हमने के जौना भी थी में रहला कार्यक्रम में घर के बियाह शादी भइल कुछ भी हमहू पहुंचे नहीं वो पहुंचेली बाकी रखी बक्सर में इवेंट होगा था तेकरा में शिल्पी राज जरूर रही और एक शिकायत है आपसे आप चुपे चोरी छेका भी कर लिए भैया खुद हमारा पता नहीं है कि हमारे बड़ा बड़ा इच्छा होके वाला बात कैसे बताई जेकरा जाए के बा 9 बजे प्रोग्राम में अच्छा ओकरा घरे द्वार पे इतना ताके दिन धरे खातिर अइलो आ तू प्रोग्राम बना देलो बड़ा इच्छा के 9 बजे हमार प्रोग्राम एजे से जाए कर यो कैंसिल हो गइल यहां के चली उनी हमारा के हम चली नहीं काम तो बड़ा इच्छा पर काम खत्म प्रोग्राम खत्म। तो भैया आपका शादी कभी है? शादी अगला साल हमने तो बुलाइएगा हम लोग को। अरे महाराज क्या कर दिया निरोरे सब के मोय करे के बटे एकदम ना बना के देव जा हम कहां से हम कतना कार्ड छापे मतलब बाटे सकब हम ना ना तोरा सब टाइट रह भर समय की भैया के शादी है तो भैया के देखिए अभी तूफान में के म्यूजिक डायरेक्टर है महादेव रिकॉर्डिंग स्टूडियो बक्सर के। तो भैया कैसे एकदम बढ़िया और तूफान भैया के साथ काम करे कितना मजा आ रहा है? बहुत मजा हमने के टीम आज के ना हटे हमने के बहुत पहले के टीम हटे बहुत दिन से काम करते हैं हमने के संगम में पहले काम करते रही जाए फिर ओकरा बाद भइल के चला एगो और स्टूडियो खोला जब कि काम के लोड संगम में बहुत ज्यादा बढ़ गई ऐसे अपन एगो और स्टूडियो ओपन भइल और काम जारी बा हल्का एकदम जारी बा। तो भैया अभी मतलब तूफान भैया क्या क्या प्रोजेक्ट आने वाला है बताइए। तूफान जी के अभी 14 तारीख के राखी के गाना आप सबके बीच में आने वाला बहुत ही राखी 2 मतलब तूफान में गाना आने वाला है बहुत ही अच्छा गाना तूफान जी और सृष्टि जी के आवाज में बहुत ही बेहतरीन गाना बा राखी स्पेशल। हाँ 14 तारीख के आप सबके तूफान राज ऑफिशियल पर सुनने के मिली और ओकरा बाद बाकी तमाम प्रोजेक्ट लाइनअप बाड़ी सा लीला म्यूजिक वर्ल्ड MM महादेव म्यूजिक स्पार्क म्यूजिक बहुत सारा चैनल लगातार मतलब धमाका चालू है एकदम बिल्कुल। चलिए दोस्तों ना हो तो मान ले कि बियाह में 25-30 लाख रुपया खर्चा बता से मेहनत ना कइल जाई त एकदम ना सपोर्ट में रहो न्यूज ना बनाई त हमने के सुनी दे ना एकदम रोरो सब टाइट रह जैसे कि अगला से पूरी बाबा के लागे के बाबा वही ध्यान में रखेगा पूरी की तैयारी करे के भाई हम लोग मेहनत के कुछ मिलेला ना अगर वो हमरा के पूरियो खाई बाई नु तो तूफान खाते कुछ कइले रह ना एकदम भैया हमने के 24 घंटा मतलब अवेलेबल बानी जा जरूर और भैया जाते जाते एक बार फिर से एक गाना हो जाए घर परेला बिहार में बहुत ही मतलब सुन के मतलब दिल गदगदा जाता हमने के बिहार के बन गाना सुनने के बाद हमने गर्व होता हां हमने के बिहार में ऐसा सिंगर बाड़ा बहुत अच्छा बिहार पर अभी फिर हमने के गावे वाला दुनलिया हथियार के रंगदारी दुनलिया बिहार पर तमाम 5-6 गो गाना अभी फिर आ लागल बा बिहारे पर हमने के का करी जे जिला के बखान क के प्रखंड के बखान क के प्रखंडे में अगर हमने के झारखंड बन जाए जा लंठ बन जाए त का फायदा प्रखंड से बहरी लंठ बने एकदम अब अपना प्रखंड में लगल बक्सर प्रखंड में लागनी बुलेट लगा के हिलावे त टांग ले प्रखंड से त टांग ले ई प्रखंडो खातिर गाना आई बाकी दूसरा तरीका से गाना ठीक नु हमनी के गाना आइल बेटे रो सब जाए तूफान राज ऑफिशियल पर सुनी बहुत ही भैया वीडियो का जरूर वीडियो भी हमनी के लगभग लागत है कि 23 की गाना आ जाए तनी हमनी के राखी के सीजन पे चलते हर काम भड़ा गुल बेटे कि रंगदारी करेला खुलिया में बाबू रोजे मर्डर करेला सरेया में बाबू रंगदारी करेला खुलिया में बाबू रोजे मर्डर करेला सरेया में बाबू कि पुलिस थाना कुछ न करे पूछे अब तिहार में तो लड़का के लाइन बा
कि हमनी से जदी केहू करेला घमंड उड़ी जाला महमंड घर पड़ेला बिहार में कि हमनी से जदी केहू करेला घमंड उड़ी जाला महमंड घर पड़ेला बिहार में। ई घर पड़ेला बिहार में आई बिहार के बक्सर जिला हो आ ऐसन हमनी के 38 जिला रंगदार बाटे बिहार के हर जिला सुनले हो खब जे कि 100 पर भारी एक बिहारी लास्ट में बोल रहा हूँ बा 100 पर भारी एक बिहारी आ सटले हमनी के उत्तर प्रदेश ओकरो से बड़ उत्तर प्रदेश बागी बलिया। चलिए भैया हम जाते बागी बलिया उत्तर प्रदेश अपन ऑडियंस से का बोल रहे ऑडियंस से ये काम करो सो बहुत बड़ा लेवल के गाना करी घर पड़ेला बिहार में एक और से बड़ा लेवल मतलब एकरो से बड़ा गाना आई बाकी पहले एकरा के बड़ा करो जो तबे न गाना के बिहार में थोड़ा सा मनोबल आप सब बढ़ाइन जाता जरूर ये गाना करो सो ढेर सारा प्यार दुलार दी जा गर्दा करी जा हर न्यूज के प्लेटफॉर्म के देखी जा सब्सक्राइब करी जा जेकर भी न्यूज जाता टे तो भाई ओकरा पर थोड़ा मेहनत लागल। जब हमार कहे का मतलब ई बा कि जब आग लग जाता हई हो जाता है ने हो जाता है ऐसन गीत के आप सब प्यार मोहब्बत दे के कलाकार के मनोबल बढ़ा देता नहीं जाए आगे जाके आज आग लागल बा कल झकोरी के होने से ले एकदम जे बढ़िया गीत संगीत गावत ओकर मनोबल रहो सब बढ़ाई जा आग्रह बा आपसे प्यार मोहब्बत बनैले रही जाए। चलिए मिलते हैं फिर से एक और ही नए इंटरेस्टिंग ब्लॉग के साथ।